प्रेम से बोलिए काली माता की। देखिए शंभू भैया बड़ा बेजोर, ये आपके गांव के चहौता है। बाप रे बाप, ये भैया सुनिए ना, तनिए चित्रहार दे दीजिए ना। सुनिए और ना, अच्छे चित्रहार खाने दे से दीजिए। भैया एक मिनट ठीक चल खींच लेते। सबसे पहले काली माई की जय और श्रोता भगवान के जय। अपने सब छियै हमर श्रोता, हमरा सुनै छियै देखै छियै तऽ अच्छा लगै छै। एक बार ताली मारिए ने, अच्छा लगै ताली? ए, ई रहलै। वाह वाह। हमे शुरुआत करलिए 2 महीना 3 महीना हमर गायकी होइ रहलै, 10-20 गो गाना गाय देने छियै और यही थे 8-9 रोज शूटिंग होल रहे सावन महीना। हाँ, हमर चैनल की नाम छियै? हेट गुरबा, शंभू सिंह म्यूजिक ऑफिशियल, तब मिलता यूट्यूब में। आज डालबै ने, सबके डालबै, सब देखियौ एकदम। पहले के श्रोता भगवान के प्रणाम करै छियै, आशीर्वाद दियौ, मन से आगे बढ़िए, रात दुनी रात चौगुनी होइत रहते। ई भैया एगो जे छै हमर पंतजलि से कुमार मनोज कुमार, ई गाना पर खुश होके 101 रुपया देलकै। एहि लए उनका नाम पर एक बार ताली, एक बार ताली। ई न ले बात। एगो हमर अभी जे गाना निकललै ने, सबसे हिट गाना छै झुमरी वाला। ए रे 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 रे। हाँ हाँ, हेलो हेलो। हूँ हूँ हूँ। हो हो हो, खाली करै छियो। हर शिव गुरु के अंगनमा में उगलै भांग गछिया रे खेलनमा ऐ रे झूमरी। शिव गुरु के अंगनमा में उगलै भांग गछिया रे खेलनमा ऐ रे झूमरी। देखो, अभी गाना शुरू नहीं करिए आ एगो भाई फेर 100 रुपया भेज देलकै। ओकरा जी हम ढेरी रुपा सामने छियै तब ने आरो मन। नहीं, होगा होगा, सब है, खाली आराम आराम से लो। शिव गुरु के अंगनमा में उगलै भांग गछिया रे खेलनमा ऐ रे झूमरी। शिव गुरु के अंगनमा में उगलै भांग गछिया रे खेलनमा ऐ रे झूमरी। हरम तोरै गेलै कौड़ी माला किया रे। लड़का कचिया देखे आई रामा तोरे के लड़का माता कचिया देखे अरे रामा तोरे के लड़का माता कचिया देखे अरे। शिव गुरु के अंगनमा में अइलै गंगा मैया के अरे शिवा गुरु के अंगनमा में गंगा मैया समिति होलन कही जाटा में भोले राम होलन कही जाटा में भोले अरे। गुरु के गाना में गंगा मैया के अरुण समिति होलन कही जाटा में भोलेनाथ के लगवा समिति होलन कही जाटा में भोलेनाथ के लगवा। बहुत बहुत धन्यवाद। अच्छा अच्छा लगले तो एक बार ताली बजा रहा। अच्छा तो अच्छा तो ठीक अच्छा। है भाई लोग, बहुत अच्छा छो और तोहर के प्यार बहुत बढ़िया लग रहा है। सब तोरे सब सुनने छी तोरे ई सब छै तोरे हम तोरे ले लाइ रुक, हमने थोड़े लग। देखिए देखो भाई सुनिए, शंभू सिंह जब गए जेल तो वहां से जब अले तो गाना बनेलकै, सुनने रहो गाना। चुतरिए में हो चुतरिए में, चुतरिए में हो चुतरिए में। अरे हम का के सुना रहे तो कहे अब पुलिस मारे है डंडा, चुतरिए पुलिस मारे है डंडा, चुतरिए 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 ओ हो पुलिस मारे रहे डंडा, मारे रहे डंडा, चुतरिए। और आगे क्या होगा, आगे क्या करेंगे? अब सुनिए आगे क्या हुआ, आप अपने से बताइए, सर पौधा बता दिए। खगड़िया से बच्चिया कल गई कोरनती, सिपाही जेलर कल गई थी। बुआ बुआ खगड़िया से बच्चिया कल गई कोरनती, सिपाही जेलर कल गई थी। पहले कहीं रहे हो भीतरिए में। आप शंभू सिंह जी, हेलो। तब की होलै से? हाँ, आगू बतबो फिर सुनिएगा ध्यान से। हाँ, वाह। बंदी केलकै खाना के बात, सिपाही मारलक झपक से लात। सुन रहे हैं? हाँ, बस मारा था। बंदी, बंदी मतलब बुझै छै? बंदी कैदी हुआ। कैदी, कैदी। कैदी केलकै खाना के बात, सिपाही मारलक झपक से लात। अब बंद कैलकै से लगे, बंद कैलकै से लगे। शंभू के कल के परोती, अखिल के भर पेट परोती। शंभू के कल के करोती, अखिल के विटामिन उछल रहा हो भैया। ये सब घटना इसके साथ हुआ भैया, बड़ी घटना हुआ। एक बार जोरदार ताली बजा दीजिए इसके नाम से। वाह, बहुत बहुत धन्यवाद। और भैया शंभू सिंह जी गए और इन्हीं के माध्यम से कार्यक्रम है आज का। और दुलार आशीर्वाद दीजिए, अगला साल बेहतर जागरण का कार्यक्रम स्पेशलिस्ट करेंगे हम लोग। हाँ, तो की बोल रहे हैं शंभू जी? ई गाना अच्छा लगलै कि नहीं लगलै? अहिना एक बार फिर ताली बजबै ना। ए आमदनी होता है। उधर अनहार से your में आइए इधर। बाप रे बाप, ये हाँ हाँ, फ्रांस पर आइए। ई सिंटू भाई छै बख्तियारपुर के, 50 टका देलकै ई गाना से पहले। अबरी कुछ ना कुछ, जल्दी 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 बोलो, जल्दी। 100 रुपया आबै छै। आमदनी बोनी बोनी होइ छै। नहीं नहीं, आमदनी देनी चाहिए, पुरस्कृत करनी चाहिए और पुरस्कृत करने से एकदम हौसला बढ़ता है उनका। हाँ, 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 देखो तू सब। हाँ, हेलो। ठर्रा पियन कत्ता गेल रहते? 100 नबीना। ठीक छै। अरे अरे, कौन सब है आज? तनी गोर आइए भाव में। भोरे नहि ने बोल, भोरे दे देतियै। अपने लग छै, खाना लगिए। और दही चूड़ा चिन्नी अचार वाला, हाँ, तनी वो भी सुना दीजिए। बाप रे बाप! ई गाना ना, ई गाना ना, ई गाना बड़ा मस्त गाना छै। सबसे पहला गाना ये। एकरा एकरा में देखो, तीन गो साली है तो तीन गो सर। गाना नहीं ले। हाँ हाँ, तो तनी सुनाइए एकदम सुरीली आवाज में। दही चूड़ा चीनी अचार हो, दही चूड़ा चीनी अचार हो, हमारा बढ़िया लगे। दही चूड़ा चीनी अचार हो, हमारा बढ़िया लगे। बढ़िया लगे छै, हमरा बढ़िया लगे छै। बढ़िया लगे छै, हमरा बढ़िया लगे छै। बढ़िया लगे छै भैया, हाँ, आओ आहो, बढ़िया लगे छै बाबू, बढ़िया लगे छै। तब की कहै छै जानै छौ? लक्ष्मीपुर पिपरा ससुराल हो, हमरा बढ़िया लगे। लक्ष्मीपुर पिपरा ससुराल हो, हमरा बढ़िया लगे छै। बढ़िया लगे छै बाबू, बढ़िया लगे छै। बढ़िया लगे छै बाबू, बढ़िया लगे छै। बिगड़ल लेकर, अरे बिगड़ गया है सब। ससुराल का परिचय दे दीजिएगा। नहीं, ससुराल अरे चल चल जाएगा सब तब क्या करेगा वहाँ, बताइए? चल जे साली सब चलते। हाँ, अच्छा अच्छा, हाँ हाँ। लक्ष्मीपुर तब की कहै छै? की बोलिए? हमरा ससुराली में तीन तीन साली छै। हमरा ससुराली में तीन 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 साली छै, तीन तीन साली छै। तीन गो साली छै हो, तीन गो साली छै। एगो मोटो एगो खराब हो, एगो मोटो एगो खराब हो। अब बढ़िया लगे छै, बढ़िया लगे छै, हमरा बढ़िया लगे छै। बढ़िया लगे छै, हमरा बढ़िया लगे छै। चूड़ा चीनी अचार हो, हमरा बढ़िया लगे छै। चूड़ा चीनी अचार हो, हमरा बढ़िया लगे छै। हमारा ससुराल में, हमारा ससुराल में, हाँ। अब सुनो भैया, सुनो। ओ सुनिए, हेलो, हमारा ससुराल में एक गो साली छै। तीन गो तो तीन तीन गो छै। तोरा लग तीन गो नहीं है? ये स्पेशल। तू गई छै ना, तोरा लग तीन गो नहीं है? अरे हमारा ससुराल में तीन तीन गो साली छै। हमरा ससुराली में तीन तीन सरोज छै। हमरा ससुराली में तीन तीन सरोज छै। एक गोरी छै, एक काली छै, एक छै भैंसा बछड़ा। हम चाल हो, हमरा बढ़िया लागै छै। अरे मुझे रामा को भूल जाते भूल जाते भूल जाते भूल जाते। बक्सियर पुरवा में मेला लागल छै, मेला लागल छै, मेला लागल छै। अरे बख्तियारपुर मेला में मेला लागल छै। देखिए, अरे बस, ए, हे, हे, बा भाई बात छै हमर कुमार। हमरा बढ़िया लागल छै, बढ़िया लागल छै, हमरा बढ़िया लागल छै, बढ़िया लागल छै, हमरा बढ़िया लागल छै। सुनर लागै छै, हमरा बढ़िया लागल, सुनर लागै छै, हमरा बढ़िया लागल छै। ई केना कहलक? तमिल एकदम भोजपुरिया मिजाज में आई। ई केना ने? ए, ई केना? आ देखी भैया, हम रउआ के सेवा भोजपुरी के माध्यम से करें। देखी भोजपुरिया तो कुछ आवे के चाही का हो, ओकर बाद रउआ के सेवा के लिए हम हाजिर बनिए बाबू। अच्छा कब्बर दसवे में जात पर दसवे में अब भुला गई राजा जी, आखियां के झूला झूला गई, आखियां के झूला झूला गई राजा जी। जात पर दसवे में, जात पर दसवे में भुला गई राजा जी, आखियां के झूला झूला गई राजा जी, आखियां के झूला झूला गई राजा जी। ए ए बाबू तनी सुना, का नाम बा तुम्हारे बहनी, का नाम हो? ए हे, बोलत नहीं थी, कहा नाम हो? मेरी नाम रेशमा प्रिया है। अरे मैया, रसमा, रसमा प्रिया, रसमा प्रिया। हो बाबा गुलाम मोहर, जरा के पुजने। चलो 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 अखियाँ के झूला झूला अखियाँ के झूला देखिए भैया, आप सुनिए हमारे भाई साहब के पुदीना वाला सॉन्ग सब अच्छा अच्छा लगेला। हाँ। एक पुदीना। आयल बान तोहरे गलिया, अकेले बारू हमारा गलिया, देखना दुबाना बाटे, कैसन भइल बा हलिया। बरता बेचैनी दादा, मुश्किल भइल बा जीने। और पुदीना भी चाहिए लेना है। गर्मी का मौसम खत्म हो गया है, ठंडी चल गया है, ठीक है सब। और ठंड के समैया, ठंडी की समय आ गया है भैया। गाना लॉन्च होने वाला है हम लोग का, ठंडी स्पेशल। हाँ, और ठंड के समैया। पुदीना आयल, पुदीना।